लक्ष दो। हेलो। बोलो। ठीक। हेलो, हेलो। आजेर कार्यक्रम। हेलो। आवाज बेटा थोड़ा सा। हेलो। हेलो। आजेर कार्यक्रमेर निमित्त सेन मालम छ मातोसरी। हेलो। चलेगी जेन आज 12 दन वेगे, पण उरे तेरावीरे निमित्ते पर्या। हेलो। ये दुखेरे माई सहभागी वे हमारे सगासेण गणगोत मित्र हरिभक्त परायण भजनी मंडळ। कारण साधू संत केला एक जाग, तुकोबाराय कच, आम्ही जाऊ आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आजोर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. राम कृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. जेन जन्म छ, वोन मरण निश्चित छ. करताणी आत्मान जाय, आत्मान त्रिकाल सुख शांती द जगद्गुरु सेवालाल महाराज ओरे पगे कन जागा द, अशी सेवा भायारे चरणी प्रार्थना करताणी भजनेन सुरुवात करेर छ। कुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, हरिनाथ भगवान, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। परम पूज्य बाल योगी योगानंद महाराज की जय। बोल जगदंबे मातोसरी की जय। गजानंदेन तो विनंती करना के एक से प्रार्थना करती ना समझेरो। सेवा भायान विनंती करता आंगेरे कार्यक्रमेन सुरुवात छ करन। सुखी रे द हमारो परिवार रे सेवा भाया, सेवा भाया रे देवराया, देवराया रे तार नामेरा भोग लगो यार। सुखी रे द हमारो परिवार। सेवा भाया, सेवा भाया रे देवराया, देवराया रे तारे नामेरो भोग लगाया रे। सुखी रे द हमारो परिवार। अरे सेवा भाया, सेवा भाया रे देवराया, देवराया रे तारे नामेरो भोग लगोया रे। तुळशी देवता रे कुळ गोरू। आहो। तारे नामेरो सेलक सहारो। वा, वा, वा। भरम मिटा देख प्रभु काया। अरे सेवा भाया, सेवा भाया रे देवराया, देवराया रे तारे नामेरो भोग लगोया रे। तुझ माता पिता देवता हमारो। तारे हातेम सेरो सुख समारो। भाई भेना तुझी प्रेम माया रे सेवा। सेवा भाया रे देवराया, देवराया रे तारे नामेरो भोग लगोया रे। सेवा भायान केर छ, सुखी रखाड़ सेरो परिवार रे सेवा भाया। आज जे हाई दुखेरे माई परिवार छ। आणि ओ मातार असे दी बेटा, जसे महाराज एखांदी बलिराम कृष्णे सरीक भारत राठोड, भारत राठोड आणि रणजित राठोड असे दी बेटा आणि बेटी, एक बेटी, आसो परिवार छोडताणी हाऊ माता चलेगी। पतो सेवा भायान केर छ, हो, तारे कने आत्मान महाराज, हो, जरूर सहारो द करता सेवा भायान विनंती कररे छा। तूच माता पिता, तूच सारी देवता छी करताणीन जागृत वेगी तारा या पिढिया। दत्तवत भोग लगाव चारी वाडिया। हम निमतेन तारी समाया रे सेवा। सेवा। हाव याडी चलेगी। वा, वा। चलेगी महाराज, आपण दुःख मानाचा। जत्रा दन वेती वत्रा दन आनंद मानाचा। पण जर देखेन लगे तो हाव याडी। हो। अब देखो, भगवानेर भक्ती कसे सारू छ सुभाष महाराज, भगवानेरे द्वारे जाय सारू। भगवान वोरे चरणेम आपणेन जागा देणु येरे सारू। भगवान वोरे मोक्ष पदरे ठिकाणी वोरे कन आपणेन ले जाणु, वोर सारू आपण वेला करता हिंडाचा। साधु संतेर बी ऊच केणो छ। पण जर भगवान जर समजा वोरे द्वारे जर ले जारो ये, पण दुःख कसेरो छ? पण हाई दुःख जे छ नी महाराज, हो, वो वातेरो आपणे कन्या ज्ञान कमी छ करताणी दुःख वाटच। आणि माया छ महाराज, हाई माया, हो, आपणेनच कोनी। ज्ञानेश्वर महाराजेन सुद्धा हाई माया रवाडी। रोयो, निवृत्तीनाथ सुद्धा रोयो। माता पिता चले गे जना चारी भाई रोये महाराज, घणे रोये। पछ ई जीव, हो, वदनी म कार्यक्रमेम कोतो, हाई जे जीव जे छ, ये शरीरेम रेणु, हाई नवल छेनी। शरीरेर माई जीव रेणु भ्या, ई नवल छेनी। हाई जाणू हाई नवल छेनी। जाव छच। जाणू हाई नवल छेनी। याडी कतरा वर्षेरी? फुफा, जवळ जवळ अंदाजी? 65-70 वर्ष। तरी 70 वर्ष याडी रेताणी चलेगी आपणे माईती। 70 वर्ष जे याडी री, आत्मा जे वोरे शरीरेरे माई रो, हाई नवल छ। जाणो काई नवलेर छेनी। कहा, का हाई घड्या फुटो छ, फुटो हे घड्या छ। अन फुटे हे घड्यारे माई पांडुरंग गुरुजी, वोरे माई पाणी रेहीनी। फुटे घड्यारे माई पाणी भरावच काई? भराईनी। पाणी म्हणजेच जीव, जीव म्हणजेच आत्मा। अब एखादी मनक्या कन जर आपण घड्या दिने, ऊ केला क म लावूचू ये घड्यारे माई पाणी, ला सकीची तू। पण वोन केला क एके घड्यान नऊ छिद्र छ। अब नऊ जाग जर घड्या फुटरो वे, चारी वडीती आठ जाग फुटरो, अन बुडेन आजी फोड मेले वोन बुडेन। आ मन को चारी वडी जरा जुरी सपा जाय, पण जो घड्या बुडेन फुटो हेवो छ। माटी कच केला, म लावूचू केला पाणी, मार कन दो केला। लेल दोन घेऊ, डोळ पिले ताणी। गाला किदो, गाला करन ऊपर टोक घड्या लेल दो। पाणी भरो, माथे पर मेल लीदो, पण घर आयस्ताणु एक थेंब बी पाणी कोनी रो वोर माई। कहा? घड्या फुटो र। पछ जे घड्या फुटे, हे घड्यारे माई पाणी घरे ताणु आईनी जू, ये शरीरे माईरो जो आत्मा छ, वोन बार बार निकळे सारू, जाये सारू, नऊ छिद्र छ न, नऊ। ये डेराला। पछ वोरे मनेम आवच ना, ज्यादा थंडी लागती तो निकळ जातो। घणो तावडो जर लागतो तो ये माईती निकळताणी झाडेर जान बेस जातो। पछ जो 70 वर्ष जे येरे माई रो हाऊ जीव, ई वात घण नवल छ। करन भगवानेन विनंती करे, तारे सामू जे आत्मा आय छ, चिरकाल सुख शांती द, असे जगद्गुरु सेवालाल महाराजेर चरणी प्रार्थना। कोनी? पाणी गरज छे। आणि योगानंद बापू, हो, वो बापून प्रार्थना करा, क भगवानेन विनंती कर जाय आत्मान, ओ मातान, हो, पुनरपि जन्म महाराज मानवेरो दो, असो गुरुदेवेन विनंती करताणी कार्यक्रमेन सुरुवात करताणी के लागो ना। मारो बेड़ो लंगा द गुरुदेव बालाजी, मारो बेड़ो लंगा द रे पार, योगानंद बालाजी। मारो बेड़ो लंगा द पार, योगानंद बालाजी। बेड़ो लंगा द पार, योगानंद बाबाजी। असता पाठी रका, इतराचा लेखा कोण करी. सद्गुरु शिवाजी महाराज ये जीवनेन गती मळेनी. हो, वर सारू मारा जीवनेरे माई. हो, या जीवनेर जर भलाई वेर विय, तो मारा सद्गुरु संगत चावच. कारण हाई माता खूप महाराज आछे विचारेर. हो, वणूर विचारे बदलेर माई फुफा मन केलाग जना. हो. क महाराज, वस माता आब मळणो कठीण छ महाराज. याडी तो याडीच महाराज. याडी सरीक माया जगेरे माई छेनी महाराज. हो. कारण ओ याडी बदलेर माई हमारे गुरुजी, पांडुरंग गुरुजी खूप काही विचार के. याडीर माया अथंग छ महाराज, कारण मारो हात पकड लेजो पार. गुरुदेव बालाजी, अंधारेमा चांदणो परकास. गुरुदेव बालाजी, अंधारेमा चांदणो परकास. योगानंद बालाजी. अंधारेमा दछ रे प्रकाश, अंधारे माई प्रकाश देवाळो ऊ योगानंद बापू छ महाराज। आणि वोर शिवाय आपणे कनेर अंधकार जायच नी। हो, डर जायनी। हम रेवाळ छा क मरेवाळ छा ई भरम जायनी। हो। वास्तविक जर देखेन लगे महाराज, हाऊ शक्तीच वस छ। यमेरे तडाकेरे माईती छडावाळ सुद्धा महाराज हाऊ शक्ती एक गुरुर छ, एक संतेर छ। कारण संतेन महाराज, हो, कळकळती, तातडीती महाराज, हो, आपण शरण जाय चाये, आपणे कन छ बापू। आणि हाई दयफळ भूमी जर के महाराज, दयफळ भूमी के म्हणजे हाई अयोध्यापेक्षाही भारी छ दयफळ भूमी। हो। हरिभक्त परायण गोविंद महाराज, उनरे सामती 51 रुपया दछ, सेवालाल महाराज सुखी रखाड। कारण क जे भूमी पर संतेरो अवतार छ महाराज, हाई भूमी साधा नव्हे। हो, एखांदी कृष्णा परमात्मा जसो अवतार लिदो विय, वस हाई दयफळ भूमी छ महाराज। हो, सुवर्ण कोपा सरीक हाई दयफळ भूमी छ महाराज। वो गुण हमारे माई चाये। करतानी महाराज, मारो बेडो, बेडो लंगार पार, गुरुदेव बालाजी मारो। बेडो लंगार रे पार, गुरुदेव बालाजी। मारो बेडो लंगार पार, गुरुदेव बालाजी मारो। बेडो लंगार पार, योगानंद बालाजी। आजु आयो दये फळ धाम। हो, गुरुदेव बालाजी। आसे तराती महाराज, वो बापून एरे सारू विनंती छ, वोरे शिवाय महाराज आत्मान सद्गती छेनी। आणि याडीर बदलेर माई महाराज के, महाराज, हो, खूप काई महाराज उनूर उपकार छ न याडी बापेर सेवा वेणू, हो, आपणे हातेती हाई आपणो धर्म छ। हो। सासू ससरेर सेवा वेणू, हाई बोडीर हातेती ई वोरो धर्म छ। धर्मे बदले माई हमारे, हो, जेर जेर मर्यादार पालन करू हमारे सुभाष महाराज केला। करी चाय मर्यादार पालन महाराज, वेई चाय। हो। ससरो जर समोर दखागो तो बोडी सपडको माथे पर पदर ले लेई चाय। आ ऊ पदर हानू जर न रेतो तो बारीक खिळा म्हणत ना, बारीक खिळा। चंभारे कनेर। वरू ठोकलेरो, दुसरेन कसे? पण ससरो दखाय को तो पदर माथे पे लेई चाय। मर्यादा छ महाराज। जर ससरो दखाय तो बोडी माथे पर पदर लेई चाय, हाई मर्यादा छ मासी तमार सामू। अन बोडी जर महाराज स्वयंपाक कररी वे चुलेकन, बोडी जर चुलेकन स्वयंपाक कररी वे, कतरी भी थंडी रेद, वो चुलेन पग लगान ससरो बेसणूच कोनी, ई ओर मर्यादा छ। बरोबर छ? तम क्यो एकच बाजू कोनी? हा, मर्यादा छ, आपणी आपणी मर्यादार पालन संभाळ। याडी जन्म दिनी, ओर सेवा करू, ई आपणो कर्तव्य छ। वोनूर उपकार छ। हा। वो जर जन्म न देते, हम कशी नाते आता? एक भजन छु। हा। अब तम देखो, जन्मेर माय आतानी महाराज, कीर्ती करणू हाई घण महत्वेर छ। हो। पण महाराज, उत्तम शब्द लागी चाय वन। हो। नतर मरे सारू घणेच। अब एक छोरी काई कमी कीर्ती किदीच काई अब? तमेन मालम छ? हा? काई के लागो ना? सोनालिसा का Mona Lisa? Mona Lisa. Mona Lisa. Mona Lisa. आपणे गोरमाटीर छोरीच कचव। मोनालिसा, बरोबर छ का ना? मोनालिसा पवार। वा रे वा, हमारे संदीप भ्या। हो, उनुरे हरदेर माई जागाच रखाडा छो। अब उई भी बाई छ, 16 वर्षेर छोरी छ, पण वर दी-तीन शब्द मन खूप आछे वाटे। वन केला क तोन चाय जको पिसा दासा, पण तू, हो, हमार सोबत वाह करीच का असे घणे केला। ऊ केला तम पिसाती मन ढाक भी दिने, त हम याडी बापेर मर्यादार उच हम ई व्यवहार करानी हम। वो बाईन महाराज, हो, आज एक देवीर शक्ती केन काई अडचण छेनी। अन वोज बाई, वन कातरा ज्ञान छेनी, लखणो छेनी। अन वोज बाई माईर बाई छ आपणे माईर, ए दी गवळण भजन बोल्याळी। संगीता बाई न एक लीला बाई। ये भी वोच छेनी, वो माईरी छेनी। अन वो बाई पेक्षा घणो ज्ञान छ। जको काई महाराज धोती खेचती हिंडरी। हावर प्रदीप। अन महाराज भी उन माथे पर हात फेररे। वा रे वा संगीता। हो। एका लावण एवढी घरेम कुंडन दणकाणू तुळशीराम भ्या। कोनी आता एक आई ती तारीख होनुरी। YouTube चालू छ। अन वोज बाई माईर बाई, हाऊ छोरी छ महाराज, काई कीर्ती करना की रे बापू आज जगेर माई, हो नाम करतानी चलेगी महाराज छोरी, करतानी केलाग याडी माई महाराज हाऊ शक्ती छ, याडी देवीरो रूप छ, हो याडी रे माई शक्ती जे छ, प्रसन्न ही करतानी ये भजने बदल। ये भजने बदल आयो देणगी आसाराम पाला राठोड याडीरो मालक एनु समती 50 रुपया, प्रदीप थावरा राठोड एनु समती 50 रुपया, योगेश गजानन चव्हाण एनु समती 10 रुपया, आसराबाई बळीराम राठोड एनु समती 10 रुपया, कोलाबाई गोविंद जाधव एनु समती 10 रुपया, युवराज राठोड याडीरो पोतो एनु समती 20 रुपया, पवन राठोड याडीरो पोतो एनु समती 20 रुपया, मिथुन राठोड याडीरो पोतो एनु समती 20 रुपया, उषा संजय राठोड याडीरो बोडी एनु समती 20 रुपया, गोपा पाला राठोड एनु समती 30 रुपया, संदीप राठोड ग्रामपंचायत सदस्य एनु समती 20 रुपया, प्रियंका राठोड याडीर पोती एनु समती 50 रुपया, पारुबाई गोपा राठोड याडीर दरवाणी एनु समती 20 रुपया, संतोष टोपा जाधव एनु समती 20 रुपया, लक्ष्मण भिका राठोड देवठाणा एनु समती 20 रुपया, सचिन राठोड माळेगाव एनु समती 20 रुपया, तुळशीराम दगडू जाधव एनु समती 50 रुपया, कालीम गणपत जाधव एनु समती 50 रुपया, उत्तम गोपा राठोड तांडेर कारभारी एनु समती 50 रुपया, प्रेमसिंग भुरा नायक राठोड तांडेर नायक एनु समती 50 रुपया, गयाबाई प्रकाश पवार एनु समती 20 रुपया, चातुराबाई कालीम जाधव एनु समती 50 रुपया, गुलाब पाला राठोड एनु समती 20 रुपया, कृष्णा आसाराम राठोड एनु समती 50 रुपया, परसराम चव्हाण कवडा एनु समती 50 रुपया, कैलास पवार नागठाणा एनु समती 50 रुपया, मोतीराम राठोड शावकार एनु समती 50 रुपया, उद्धव प्रेमसिंग राठोड एनु समती 20 रुपया। सेन सेवा भायान याडी मर्यामा हरो भरो रकाणू। धन्यवाद। सेवालाल महाराज सेन सुखी रखाड। मन केरो म्हणजे मन ज्यादा कोनी केर, पण उ एक बाई रेताणी जर आवडा ओर जगेर माई नाम किदी, कीर्ती किदी छ, पण वो बाई मायरी छ। हो, आपण बी महाराज आपणे वस्तीरे माई, आपणे घरे माई बी छ, ये बी ध्यान देणू आणि महाराज ओर दाखल नाम जगेम येणू। आणि आजेरे कार्यक्रमे निमित्त ऊच माता महाराज, हो, महान उपकार छ वो याडीरो करताणी महाराज, वो याडी बदलेर माई भजन बोलेर छ आज आपणेन करताणी केलाग। याडी धरती बाप बेटा तार घरे बा, याडी धरती बाप आकाश रे, बेटा तार घरे बा, धरती बाप आकाश रे, बेटा तार घरे बा, धरती बाप आकाश रे, बेटा तार घरे बा। याडी जलमा दिनी बेटाना रे, दुःख वेदना भोगेना याडी। जलमा दिनी बेटाना रे, दुःख वेदना भोगेना। जलमा दिनी बेटाना रे, दुःख वेदना भोगेना याडी। जलमा दिनी बेटाना रे, दुःख वेदना भोगेना। याडी धरती, बाप आकाश। हो, आणि महाराज, उ याडी आपण जन्म दिनी छ। धरती बरोबर याडीर महाराज मोल किदे तरी वेनी, आवडी शक्ती याडी माई छ। आणि वो याडीन महाराज बेटा नाळी खरावच। आणि बार जको स्टेजे पर भजन बोलच, काई कामीच। हो। जे महाराजे वस्त याडी बापेर सेवा न वेती विय, उ स्टेजे पर हुबणू कोनी। हो, तम केते हो येन कशेन बलाय हानू के आळेन। नी फुफा, काई कामीच काई? भजन सांभळेवाळेर विषय छोड दो, वोनु माई कम जास्त वे सकच, वे सकच। पण स्टेजे पर जो महाराज भजन बोलतो विय, न उ जर याडी बापेर जर सोई न करतो विय, न आता जर केतो विय, हो, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, देव, वनुर सेवा करो, गंगान मत ले जावो, वनुर घर धापन बाटी खरावो, अन वर बाप, वर याडी बाप नको टकडा मळे, टकडा। केवाळे रे। केवाळे रे याडी बापेन टकडा छेनी। घरेम रखाड के तो महाराजनी रखाडरी कोनी, कोठाम काढरी महाराजनी। महाराजनी आपोआपच वेगी नी हो। अहो, बाकीरेर घर हाणो को, पण मार हाणो प्रकाश भ्या मार हाणो वेगी। आ मग दी भजन बोलू करन लोक मन महाराज मोठा पण दिकच। अन मार घरेर वाघळीन काईच कळेनी भेन। हा, हा। दन डुबजन दात घससू। दिवणा कोनी वर भुला जावच, दन निकळो सक डुबरो छ कोनी। आतरी हुशार छू। जको काय बोल सारी तांडो महाराज निकच भ्यावर। आणि वेला मार। भजन तयार करणू, बोलणू, स्टेजे पर आऊ जा छो, बोला जन लोक नाम काढी जा करता, ये धाकेती रेणू, आणि महाराजांनी काय वोन के रे मामा घर बेठी जन। हं? पच ऊ महाराजनी केरा लेरी छ, पच ऊ महाराजनी जर वर सासू ससरे सेवा न करती विय, पच यात बोल्याळो महाराज काय करो? मार हाई केर मुदोस। पेले सेवा याडी बापेर के म्हणजे महाराजेर याडी बापेर वेचार। वर बादे में दोई झिलक्यार। पच तमार सांग। हं? पच केन अधिकार छ महाराज। करा ना। याडी धरती बाप आकाश रे। वा वा। बेटा तार घरे। ए, तोन याडी कराई आंघोळी, आंघोळी रे। ताळे पातेला घाले ना तोना। ए भजने बदल आई देणगी, याडीरो बेटा रणजित पतिंग राठोड एनु सामती 100 रुपया, अमोल थावरा राठोड एनु सामती 50 रुपया, पुष्पाबाई चव्हाण कवडा एनु सामती 50 रुपया, प्रकाश थावरा जाधव एनु सामती 50 रुपया, जानवी बार रेस्टॉरंट, अजय रणजित राठोड याडीर पोतो एनु सामती 20 रुपया, पूजा अंकुश राठोड याडीर पोती एनु सामती 20 रुपया, पांडुरंग राठोड सर वायाळा पांगरी एनु सामती 50 रुपया, लिंबा बाळा भाऊ पवार याडीर जमाई एनु सामती 100 रुपया। सेन सेवा भाया याडी मर्याबा हरो हरो रखा। सेवालाल महाराज सुखी रखाडा नी, मारो टाइम वेतो आगो, तो फक्त अतराज भजन म पूर्ण करताणी मारे कार्यक्रम पूर्ण करावं छु। कारण कळीच्या महाराज, हो, साधू संत केलाग, आपुल्या हिता ऐसे जो जागता आणि धन्य माता पिता तयाचिया। केर याडी बाप धन्य केणू? आपण याडी बाप धन्य केणू महाराज, हमेन जन्मेन लाताणी अतरा दुःख भोगन हमार सेवा कीदे, पण उन उपका कोण लक्ष दाम। देव मंदिर बण जावच ब्या, बणच, पण घरे माई संस्कार वसे चावच। हो, फक्त मार घरे माई संस्कार ठीक छ, करताणी ठीक छ। सुभाष महाराजेपेक्षा मार घरेम संस्कार चावळ, चावळ रांदी, चावळ, चावळ रांदी। प्रेमसिंग महाराज, चावळ रांदी। हो, चावळ रांदी घर। अब चावळ रांदी, आछो चावळ रांदी। बासमती वासाती। अब आछो चावळ रांदी। आपण काई अब देखे माई कम जास्त वेगो ये। ऊ चावळ म खारो, गप गप खारो म। खातू खातू काकरा कडकोच बागो। काकरा चावळे माईरो। पण म वोन को, तोन सारी गाम तांडो, तोन महाराज कच, मांदी तोन निंदाण करतू आईन पडते महाराजनी कच तोन। पण तोन जर महाराजनी कच तो जरा देख दाखन रांधती जो, तोन भगवान दी आखी दिनोच। कला काई वेगो? मला काकराच बागो, तोन आखी दिनोच भगवान दी। बेन हाव करन केनुनी दुसरा म देखियूं करता तू इसराम भ्या मन काई कच। भगवान के लागो तोन 32 दात दिरोच के लागो, तार तोन के लागो, एक दात, एक खडा तोन खाणो वेनी काई के लागो। कतरा संस्कार ठीक छ मार घरे। ये वातेर गरज छ महाराज। मासी, ये वात समाजो म्हणजे तमेन मारवतीच खावाच। सद्गुरुनाथ। करम धावते वगैर माई केर छ तोन, तोना चमचाती दूध पराई रे। मुंडो चुमा चुमेना तोना चमचाती दूध पराई रे। मुंडो चुमा चुमेना। तोना चमचाती दूध पराई रे। मुंडो चुमा चुमेना तोना। चमचाती दूध पराई रे। मुंडो चुमा चुमेना। तळ हातेरो पालणो बणाई रे, ऊ बेटा रे कारण महाराज। हो। ऊच महाराज, याडी तळ हातेर पालणो महाराज, रात्रन दन वो बेटा सारू वेला करच न ऊ बेटा नाळी खरातो विय। हो, धिकार छ महाराज ओर कमाईन, काई कराच ओर कमाईन। लाखो जर कमातो विय तोन अर्थ छेनी महाराज। करन तम भूलो सारी जग। मत भूलो याडी बापेना तम। भूलो सारी जगेना रे। मत भूलो याडी बापेना। भूलो सारी जगेना रे। मत भूलो याडी बापेना तम। वा, वा, वा। भूलो सारी जगेना रे। मत भूलो याडी जो मातार आपणे परा उपकार छ, उनुर परतफेड करणू हाई मानेरो धर्म छ। आणि अतरा बोलतो ह्यो मारो कार्यक्रम मारे पुरता मा पूर्ण करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। खूप खूप धन्यवाद, धन्यवाद राजू महाराज। आछे कार्यक्रम यात सादर किदे ए भजने बद्दल।